गोविंद पाल चट्टा भाई मैंने देख पाते हैं जीरो এটা দেখ পাতে কোর কুত্তা देख पाते भाई मैंने आमा कौन पर्यटक स्थल लिखी ये रास्ता मुझे भूली जाइए बर्तमान रास्ता पाईगली देख पाते गाड़ी जाऊँगी भले रास्ता देख पाते आमा कौन जी रास्ता जाऊँगी मुझे देख पाते भाई मैंने देखि पाते दृश्य देखो साने आमा कुंड जीवा रास्ता आमा कुंड ना आंबा कुंड मु तो जानी नहीं किंतु मु भारी पड़ी जंगल ही जंगल पूरा जंगल रास्ता कंक्रीट रास्ता देख पारे पहुँची गली आंबा कुंड स्थित देख पारे किसी अच्छी पूरा मो बाइकटा देख पारे यहाँ जड़े बाइक भाई आसती बोधे मुझे चलि देखा जाऊ ना पारे पूरा डेंजर माने सावधान देखिकी चलतु प्लास्टिक मुक्त बण बजी स्थल निमंते सब सफा फाठ लिखाई देख पारे डेंजर माने सावधान रे जीवा पड़छ भाई देख पारे पूरा पत्थर ही पत्र देख एमती किसी अच्छे यहाँ देख पारे पूरा डेंजर रास्ता भाई बाप रे बाप एमती पूरा देख वाटरफॉल पारे जाए देखा चप्पल खुलते भाई माने मंदिर अच्छे बोधे जय भोलेनाथ रास्ता पूरा पास अच्छी देख पारे पूरा देख महादेव मंदिर पूरा एमती अच्छी
ଦେଖିପାରୁଥିବେ। ଦେଖିପାରୁଥିବେ ଏମିତି ଗୁମ୍ଫା ଅଛି। ଦେଖିପାରୁଥିବେ ଭାଇମାନେ କେତେ ସୁନ୍ଦର ଗୁମ୍ଫା ବନା ହେଇଛି। ଦେଖନ୍ତୁ ଆରେ ଟିକେ ଏତେ ଏତେ ବଢିଆ ଗୁମ୍ଫା ଦେଖନ୍ତୁ। ଏପଟରେ ଦେଖିପାରୁଥିବେ ପୁରା ଗୁମ୍ଫା ଦେଖିପାରୁଥିବେ ଭାଇମାନେ କେତେ ସୁନ୍ଦର ହେଇଛି। ଆଉ ଟିକେ ଉପରକୁ ଯିବା। ପାହାଡ଼ ପର୍ବତ ବାପରେ ବାପ। ଏମିତି କିଛି ଅଛି ରାସ୍ତା। पूरा गुम्फा ଅଛି ଦେଖିପାରୁଥିବେ ଗୁମ୍ଫା ଉପରେ ମନ୍ଦିର ବୋଧେ ଭୋଲେନାଥ ମନ୍ଦିର। ଜୟ ବାବା ବାବାଙ୍କର ଆଶୀର୍ବାଦ। ଏମିତି କିଛି ଅଛି ଭାଇମାନେ ଦେଖିପାରୁଥିବେ କେତେ କେତେ ଉଞ୍ଚା ଅଛି ଦେଖ। ବାପରେ ବାପ ଦେଖ ଦେଖ ଭାଇ ଦେଖ କେତେ ସୁନ୍ଦର। ଭାଇ ସାଙ୍ଗମାନେ ଏଇଟା ଗୁମ୍ଫା ପଥର ଦେଖିପାରୁଥିବେ। ଏପଟେ ଦେଖ ଜଙ୍ଗଲ ଏଇ ଜଙ୍ଗଲ ଅଛି ଦେଖିପାରୁଥିବେ। ଗୁମ୍ଫା ଗୋଟେ ଅଛି ଯାଇ ଦେଖିବା ସିଆଡ଼କୁ। ସୁନ୍ଦର ବାଃ, ଏ ଗୁମ୍ଫା ଅଛି ରେ ଭାଇ ପାହାଡ଼ ପର୍ବତ। ସାଙ୍ଗମାନେ ମୁଁ ବର୍ତ୍ତମାନ ପହଞ୍ଚି ଯାଇଛି ଆମାକୁଣ୍ଡ। ଆମାକୁଣ୍ଡରେ ଗୋଟେ ପାଣି କେମିତି ଯାଉଛି ପାଣି ନଦୀ ନାଳ ଦେଖିପାରୁଥିବେ ସାଙ୍ଗମାନେ। ପାହାଡ଼ ପର୍ବତ ଝରଣା ନାଳ ବାପରେ ବାପରେ ବାପ ଅଛି ଦୃଶ୍ୟ ଦେଖିପାରୁଥିବେ। ପାହାଡ଼ ଅଛି ପର୍ବତ ଏତେ ସୁନ୍ଦର କରାହେଇଛି ଫେରୁଛି ଦେଖିପାରୁଥିବେ କେତେ ସୁନ୍ଦର। ତା ଗୋଟେ ଗୁମ୍ଫା ଖେବ ଦେଖିପାରୁଥିବେ କଣ ଅଛି କି ଜାଣିବି ଜାଣିନାହିଁ। ଭୋଲେନାଥ ଅଛି ବାପରେ ବାପ ଗୁମ୍ଫାରେ ଭାଇ ଆह ଦେଖ ବହୁତ ଦୂର ଅଛି ଗୋଟେ ଏମିତି ଅଛି ଦେଖିପାରୁଥିବେ। ଦେଖିବା କଣ କେମିତି ଅଛି ବା ଉପରକୁ ଟିକେ ଯିବା। ଭୋଲେନାଥ ପ୍ରହର ମହାଦେବ ଭୋଲେନାଥ ବାପରେ ପୁରା ଉପରକୁ ବାହାରି ଆସିଲେ ଭାଇ ମାନେ ଦେଖିବେ ପୁରା ଦେଖ ଦେଖିଥିବେ। ଏଇଟା ଭଗବାନ ମାତା ରାଣୀଙ୍କର ଝଣ୍ଡା ଏଟା
ଏମିତି ଭିଉ କିଛି ଅଛି ପୁରା ଦେଖିପାରୁଥିବେ। ଚାଲିବା ମାନେ ଆଉ ଜଙ୍ଗଲ ବହୁତ ସୁନ୍ଦର ଜାଗା ଅଛି। ଯେମିତି କିଛି ଅଛି ଦେଖିପାରୁଥିବ ଜଙ୍ଗଲ ହିଁ ଜଙ୍ଗଲ ଅଛି। ଚାଲିଲି ଭାଇ ମାନେ ଆଉ ବେଶୀ ଶୁଣିବ ତ ରହିବା ମାନେ ବାପରେ ମାକୁମ बापरे एते गुंपा वाह अरे भाई बहुत विचित्र होते रे भाई आंबा कुंटा देख पाते हैं बहुत विचित्र देख पाते पानी का केंद्र पड़ुछु वाटरफॉल देख पाते हैं भाई डेंजर जगह भाई बाप रे बाप पानी पड़ती देख पाते हैं वाह ऐसे सुंदर है पानी का वाह वाह बोलेगा तेरे केते पानी पड़ुछु एटा होछि मात्र में किसी जाऊ नहीं এই জায়গাରେ ମାଛ ଅଛନ୍ତି ବୋଲି ମୁଁ ୟୁଟ୍ୟୁବରେ ଦେଖିବାଟା କିନ୍ତୁ ପାଣି ପ୍ରବଳରୁ କିଛି ମାଛ ଦେଖାଯାଉନାହାନ୍ତି ଦେଖିପାରୁଥିବେ ବାପରେ ବାପ ପାଣି ଭୋଲେନାଥ ଅଛନ୍ତି ରାମ ଲକ୍ଷ୍ମଣ ସୀତା ହନୁମାନ ଅଛନ୍ତି ଦେଖିପାରୁଥିବେ ଏପଟେ ହନୁମାନ ଅଛନ୍ତି ରାମ ଲକ୍ଷ୍ମଣ ସୀତା ପାର୍ବତୀ ଅଛନ୍ତି ଏପଟେ ଭୋଲେନାଥ ଅଛନ୍ତି ଦେଖିପାରୁଥିବେ वाह स्थली भाई केते सुंदर केते मजा देख पाते बाप रे बाप बाप रे बाप बाप रे दुसु नांतु देखा जाऊं नांतु देख पाते वाह मजा है मतलब
पानी पड़ुछि देख पारुथिबे सांग माने केते सुंदर पानी पड़ुछि देखंतु ଯିବା ଟିକେ ଆଗକୁ ଟିକେ ଯିବା ଦେଖିବା କ'ଣ କେମିତି ଅଛି ପାଣି କେମିତି ପଡ଼ୁଛି ଦେଖିବା ଦେଖନ୍ତୁ କେମିତି ଗତି ଅଛି पानी साउंड रू किसी सुबह जाऊ नहीं भाई मैंने सही बात तो है किसी सुबह जाऊ नहीं हनुमान जय श्री राम हनुमान भगवान का आशीर्वाद दो एटा होची माछ थिबा कुंड इति तो देखा जाऊ नांदी पानी प्रबल अच्छी दुसु नांदी देख पाते भाई मैंने एमती किसी रही केते सुंदर वाह रे वाह बाप रे बाप डेंजर मान देख पार्थिबे कौन एट लगा है डेंजर चलली भाई वाह सावधान माने पूरा देखो एमती की डेंजर रास्ता भाई पानी बस्ता दिन देखिकी वाह सुनसान जगह जंगल कसवा टिके हाँ बस भी बहुत जंगल अच्छे भाई अच्छा जाओ भाई दिन भी पे भाई